ਨਵੀਂ ਦਿੱਲੀ ਦੇ ਭਾਰਤ ਮਟਮਮ ਵਿੱਚ ਅੱਜ ਤੋਂ ਰਸਮੀ ਤੌਰ ਤੇ ਸ਼ੁਰੂ ਹੋਏ ਵਿਕਸਿਤ ਭਾਰਤ ਯੰਗ ਲੀਡਰਸ ਡਾਇਲੌਗ ਦੌਰਾਨ ਕੌਮੀ ਸੁਰੱਖਿਆ ਸਲਾਹਕਾਰ ਅਜੀਤ ਡੋਵਾਲ ਅਤੇ ਖੇਡਾਂ ਅਤੇ ਯੁਵਾ ਮਾਮਲੇ ਬਾਰੇ ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀ ਮਨਸੂਖ ਮਾਂਡਵਿਆ ਉ체ਚੇ ਤੌਰ ਤੇ ਪੁੱਜੇ ਇਸ ਮੌਕੇ ਬੋਲਦਿਆਂ ਐਨਐਸਏ ਡੋਵਾਲ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਜੀਵਨ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੇ ਵੱਲੋਂ ਲਏ ਗਏ ਫੈਸਲੇ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਗੇ ਵਧਾਉਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਜਦ ਯੁਵਾ ਵੀ ਥਾ ਔਰ ਅੱਜ ਵੀ एक चीज का मैंने देखा वो हमेशा आपके साथ चलती है आपको पता हो या ना हो आप कॉन्शियस हो या ना हो चीज बहुत छोटी है लेकिन वो आपके जीवन की लोकाई को डिटरमिन करती है उसकी गति और उसको उसका क्या अंत में वो कहाँ पहुंचेगी इसका निर्णय करती वो होती है आपके निर्णय लेने की क्षमता युवा मामलों बारे मंत्री मनसुख मांडविया ने कहा कि नौजवान देश ताप विखने ने भारत को विकसित बनाने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नौजवानों से पूरा भरोसा है जब व्यक्ति के जेब में पैसा आता है तो कंजप्शन बढ़ता है जो कंजप्शन बढ़ता है तो डिमांड बढ़ती है जो डिमांड बढ़ती है तो मैन्युफैक्चरिंग बढ़ता है जो मैन्युफैक्चरिंग बढ़ता है तो एम्प्लॉयमेंट जनरेट होता है जो एम्प्लॉयमेंट जनरेट होता है तो हर को काम मिलता है दोस्तों आप युवा है मैं बताना चाहूंगा मैं भारत सरकार के एम्प्लॉयमेंट मिनिस्टर भी हूं आज देश में 3.5 परसेंट से नीचे अनएम्प्लॉयमेंट रेट होना ये देश के लिए सबसे बड़ी बात है और गौरव की बात है दोस्तों 12 ਜਨਵਰੀ ਤੱਕ ਚੱਲਣ ਵਾਲੇ ਇਸ ਸਮਾਗਮ ਦੇ ਸਬੰਧ ਵਿੱਚ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਨੇ ਇੱਕ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਪੋਸਟ ਵਿੱਚ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਮਜ਼ਬੂਤ ਅਤੇ ਖੁਸ਼ਹਾਲ ਰਾਸ਼ਟਰ ਬਣਾਉਣ ਵਿੱਚ ਭਾਰਤ ਦੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਦੀ ਅਹਿਮ ਭੂਮਿਕਾ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕਿ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨਾਲ ਇਸ ਮੰਚ ਤੇ ਹੋਣ ਵਾਲੇ ਆਪਣੇ ਸਿੱਧੇ ਸੰਵਾਦ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹ ਬੇहद ਉਤਸ਼ਾਹਿਤ ਨੇ।